अरे मोटू पढ़े ना जी मेरे भाई उठ सूत के ना बोकनिया तेल ना लगाओ जा माई बाप तेल ना लगाओ। भारत के राष्ट्रपति कौन है रे? अरे रामनाथ कोविंद। सर दाल भात सोयाबीन। जब बात ये कि कजलवा से हम मोटू प्यार करते हैं। ये कथा सारा जा रे। वंशा वाला काखनी से गेले काशी लावे अभी तक अइले। एगो बेटा है से अभी तक कहने कोचिंग करे थक और एगो कभी खाइए ना बने आज ओखनी के बतावा ही हम तो तुझे। लगा मर्दानवा आ गेल थी आज तो कसियो लावे ना गेलिए गराहवा तो छेकले और खाइयो ना बनेलिए। हाँ अरे बाप रे अभी तक तो पानी भरे थका है खाइया कख नहीं बनाई था अभी तक तो पानी भराई था। एक घंटा में बन जीते जी। एक घंटा में बन जीते। हौला कहाँ गेला? ई कोची निर्बान से अभी उठलो से लैट्रिन जाए तो बोतल में पानी लेके। छौड़ा के पाचे ने तक खा है काहे पुड़िया रतिया के कहने काहे ला बनाइयो दिल के है थोड़ा छेड़ घुस ले घंटा आजू की। आहा आहा ओह नो अभी जरा पेटवा का आराम मिल ले। आहा आहा अरे मास्टरवा डंडा लखल करिया देखी रखल सोटवा। मास्टरवा कैसे टास दिलकार बाल तो हार करे लापा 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 कमर को हार तारे लापा लापा। आई बापा तू बाइन चाचा चानिया कहाँ गेला? अरे काची कहियो रे चचनिया के बीमारी हो गेले दिल के। अच्छा मोटू पढ़े चल गेला? नहीं अभी पढ़े कने गेले। अरे राते से गैस बने ले और खेल के पुड़िया दवा के से 3 बार गेले उन्हें छेड़छेड़ी करे। पहले ट्यूशनियो जाइला है लेट भी हो गेले। देखी आइए गेला। अरे मोटू पढ़े ना जी मेरे भाई उठ सूत के ना बोकनिया तेल ना लगाओ जा माई बाप तेल ना लगाओ। ऐसे जरा मैं शर्म मोड़ माथा का अरे बोका तेल लगावा है। पढ़ी चले थे हम अभी फ्रेश हो गए एकरा लिए पढ़ी चल लिए तोरनिया मुंह कान धो तब नहीं चलो रुक रुक हम चलो 5 मिनट। अरे छोड़ा तू जितना भांजे में दिमाग लगावा ने अगर उतना पढ़े में लगाती है ने तो दिन दुगना और रात चौगुना हो जीतल रे। सारा ऐस करे देने बाजी भैंस ने कुछ दिमाग लड़ा रही था एकदम दिमागे ना। हाँ अरे छोड़ा जितना तू अभी भांज था रे जाई ने छोड़ा खड़ा है रे पढ़े जो ओरनियन बोकनियन चलिए बाजी आए कह दो छोड़ी नहीं तो जरा पसंद हो जीवे तो ठीक ही है। हाँ वो हमरो पता तू लगन सही ने पढ़ाई करे था ही इसीलिए तोर छोड़ी मिल जीता। चल जीता पढ़े आई ना बाजी शादी ना करबे हम लेके भागबे। हाँ वो हमरो पता है साला बोकनियन तू ही लग रहा नहीं ओरा काई बहुत लेट कराई बे। चल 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 भाई से मास्टरो का के टास दिल को इस जर को हमरा याद ना आई कि हम दोनों काव खा याद कर ले लिए और गाना भी याद कर दिल कल मास्टरो हमन के भाई से गाना दिल का रे। हां रे और कुछ ना याद है और माथा ये था। चल देख ले कोची कर लेते से। अरे बोंगो कर लिया की रे तोर ना पता जे एकरा का खाना नहीं याद है और बोंगवा से गणिया में पेल देता। अरे पेले ना कहीं रे हमरा इसी लाइटिंग हुई तो 2 दिन से। तो याद कर नहीं अभी टाइम ना है। अरे यादे ना हो कितनो कुछ कर ले यादे ना होगा। मामा दिमाग ये चल चल। अरे हम ना जियो पाए रे। कहे रे? हाँ कहे से तोरा काल बता दिया। अच्छा एक बात कही आओ। बोल। छोड़ी पढ़े आवा हाव। कौन रे? काले लोन जे का जाला वो तो गोदा पढ़े तो खाली हमारे जाई पढ़े लगन सही। तो हम ओकरे चक्कर में जाई थियो तो हम घूम जीतियो हाल। बही जो मोटू है कि हमार कजालवा मालवा कजालवा के करना से मोरा पर तो हमू लागल है यार कुछ समझ ना हमरा। बस जे छोड़ो कोची सोचा है हम कजालवा पर लागल है इतना दिन से ई बहन जो बोकवा से पड़ी तो छोड़ी हमरा लागते ना है। चले आज घूमे। मास्टरवा आइलो आज पेलतो याद हो सबके रे। ये बापा के भाई साइकिलो साला स्टैंड खराब हो गया। लाइकन भी देखता उठाता है। राम साहब खुश रहो सब बैठो। तुम लोग याद है सब के रे? हाँ सर। हाँ सर। कर बैठो याद कर के आया है। आए एक बैठे होता खाली रे का ये सब महीना लगा रे। हाँ? ठीक है तो आज के बारे में पता है क्या पढ़ाई होगा जय? नहीं। आज लगन शाही पढ़ाई चलेगा तुम लोग के। पहले देखे मास्टरों पढ़ाई था चलिए आज पेल तो हम दोनों के सब तोर चक्कर में हुआ। देखो आज लगन शाही के बारे में तुम लोग पढ़ाई होगा। अरे ये सब खचोरन केने से आ गया रे। राम सर प्रणाम करता लेट से आके। तो लौका हो सर हमने काखनी साल के लिए बैठा। हम अंधरा हो गया 30 साल में रे तुम लोग अंधरा बनाता हमको। अरे खजोरना उठो। भारत के राष्ट्रपति कौन है रे? अरे रामनाथ कोविंद सर। दाल भात सोयाबीन जैसे नाम है जैसे कामो खानी करता दिमाग नहीं लोड लेता। दाल भात सोयाबीन कौन सा गया रे? हमने सर ही बताया था इमोट का बताया था सर। हम नहीं बताए थे हम बताए थे रामनाथ कोविंद। इमोट माथवा बोलता है दाल भात सोयाबीन। का से कबूतर, खा से खरगोश, गा से गमला, घा से घर, अड़ा से कुछ ना। कबूतर, गा से कबूतर, खा से खरगोश, खा से खरगोश, घा से घर। अरे मास्टर उल्टा पुल्टा पढ़ावा रे। चादर पे लोग का हो रे कुछ बोलो रे तो कोई ना बोला रे। उल्टा के पलटा पढ़ा सा कुछ उल्टा बोले। गा से गमला होगा सर। अरे अरे का करे राते पूरी खाए हमरो गैस बनाने कुछ पता चल रहा है। कार्य करुआ मुड़िया झुका के खाली बोलता नहीं कुछ रे। काची बोले सर? बोले सब चिल्ला रहा तोरा सुझ में नहीं कर रहा। हाँ? कराते कुछ ही पी लिया था रे? हाँ तो कुछ नहीं पिए है सर। चाहू कहाँ बना था ये पी लिया? ना था ये पी लिया जीभ ढोला गया है। चाह नहीं बनता है सर। तो कुछ ही बनता मार पी के आ गया है भक्सर। का से कबूतर, खा से खरगोश, घा से घर। अरे कुछ ही बढ़ा गया है। अरे बैठो याद हुआ? हाँ सर याद है सुनाए। खड़ा खड़ा होके बोलो ना रे। लगता है बैठ जाता भैंस यहाँ उठे नहीं पड़ता। रात कुछ खींच लिया है। बोले सर। बोलो। का से कबूतर पानी जी का चूतर, खा से खरगोश मारवो झोजिन बेहोश, गा से गमला आज को तो हमला। सब कुछ अब नहीं याद है सर। दिमाग नहीं है, दम का दिमाग में कूड़ा भर लिया। बैठो सर, समझेगा कुछ ही हमार। आई गे मास्टरवा लेलको तोरा दड़वा पर, आप कजलवा तोरा से ना पड़ता। ई तोर भूल है बाबू, कजलवा हमारे दिल में बैठल है। अच्छा दिल में बैठल है, पते चली तो देखी ने कुछ फुसुर फुसुर बतियाता। अरे का करे सर, पकड़िए नहीं बांध के आए ने से ही याद आ रहा। पकड़िए बांधे रहता तो पढ़े कह लाता है मुड़ मत। तुमको याद हो गया कजलवा? हाँ सर याद हो गया है थोड़ा मोड़ा। तो के सुनाबो, देख के सुनाबे सर। अभी कहा याद हो गया तो देख के सुनाया, देख के कितना दिन सुनाएगा रे? ठीक है सर सुनाते हैं। छोड़ो, तुमको से बेसिक चीज पूछते हैं। हाँ सर पूछे नहीं, जो मालूम रहेगा बताइए करेंगे। नेपाल के राजधानी कहाँ है? लांडू सर। कजलवा है जो उसने लांडू होता है काठमांडू। अच्छा सर हाँ भुला गया सर। ठीक है बैठो, याद रहेगा नहीं करता, दिन भर गोईठा ठोकता। आज के लिए तुम लोग कितने टॉपिक रहेगा, कल सबको याद करके आना। अच्छा ठीक है सर। ठीक है तो आजकल सब घर जाओ, तो हानि सब चल जाओ, खाने दोनों रहेगा खाली, जाओ तुम लोग। अरे ऐसे काम मास्टरवा कजलवा नहीं जाए थे से के लिए से। हाँ भाई जाम भगा लियो कि आप अगर बात सुने थी आप। अरे खचोना घंट वाला हो तो कुछ बात कर रहा है दोनों। अरे सर लीजिए सर। डंडा है कुछ ही है, भैंस ठोके लाया कुत्ता। सारा दोनों फुसुर फुसुर बतिया रहा, कुछ बतिया रहा। अरे देखिए सर बात ये कि कजलवा से हम मोटू प्यार करते हैं। ये कहता सारा जा रे।